और बेटा के नाम ज्योतिरी हो गए। हाँ बेटा। माता जी, एक गांव के बगल में एगो धार छे गे। हाँ बेटा। माता जी, जब उधार पार करे रहिए नाव से, हाँ। माता जी, जोगी और ज्योति नाम के दोनों आदमी एक के नाव से पार भेलिए रहे। हे बाबा धर्मराज। माता जी। हाँ बेटा। हमें ही रोड दन चल लियो। हाँ। तोहर बेटा जे छो हे वही रोड दन घूम के आबि रहल छो। जोगी जी। हाँ। तू देखलो ये बेटा? माता जी। हाँ बाबू। एक के नाव से दोनों आदमी पार भेलिए रहे। जोगी जी, लेकिन एक बात कहियो बेटा। हाँ माता जी। हे हो बेटा, हमरो रहती जोगिया दोसती होला गतिया दुलारा, गतिया बेटा हो दोसती होला लगाई। ए, माता जी। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। जोगी बैरागी दोस्ती ने लगाबइये। जोगी जी। हाँ माता जी। जरूर दोस्ती लगा देखिए बेटा, कारण कि दोनों के सूरत एक लागे है बेटा, लेकिन तू लागल छो बाबू हमरे बेटा रहे। माता गे। हाँ बाबू। ने सुनी, पर के बेटा के जे अपन बेटा बने भी जाने छी न, कहियो नहीं तो तोहर बेटा। बेटा, तोरे सेम उम्र के हमरो बेटा रहे बाबू। माता जी। हाँ बाबू। गाय के पुत्र और माँ के पुत्र दुनिया में अनेक किए माता जी। हाँ बाबू। हम तोहर बेटा नहीं छियो, एक बेर कहलियो न, नहीं छियो तो नहीं छियो। तू हमर बेटा नहीं छो बाबू। नहीं माता जी। जोगी जी। माता जी, तोरा दुआर पर हम बहुत देर से बैसल छियो। लेकिन बेटा, बड़ा कम उम्र में जोगी बन गेलिए बाबू। माता जी। हाँ बेटा। हे गे, विधना के लिखल मेटल नहीं जाइए। बाबू। अपन हाथ के लिखल रहतिए तबे न चीर फाड़ के फेंक देतिए। जोगी जी। माता जी। हे हो, कौन दे बता के से पैसा जोगिया मातिया हो खा बाबा हो गईला का बन गेला हो बीमाला हो बैरागी। नीके देवी के देवता से बलियै। दुनिया के ताना सर में के माता जी, अपने के का रब से के जोगिया ने मां ए माता जी। माता गे, माता जी, हम तोहर बेटा नहीं छियो। माता जी, जब तोहर बेटा ये दुनिया संसार में जिंदा है तो जरूर छै कि तोरा से मिलते आबि के। माता जी, जल्दी से ये जोगी बैरागी के भिक्षा दो। ये बाबू सा। माता जी। गे जोगी बैरागी के भिक्षा देवी माता जी, तोरा दुआर से दोसर दुआर चल जेते। माता जी जल्दी से ये जोगी महात्मा के भिक्षा दो। हेलो जोगी जी, तू सही में अगर जोगी छो बाबू तई माता जी के एक निर्गुण सुनाबा बेटा, एक बाद भिक्षा लियो बाबू, दोसर दुआर जाइयो बेटा। माता गे माता जी, कम उम्र में जोगी बनलिए ये। हाय माता जी, एक कम उम्र में जोगी बनलिए ये, उतना निर्गुण नहीं आवे है माता जी। जब भी अपने कहे छिए तो अपने के ही जोगी महात्मा जरूर निर्गुण सुनेते। आए अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कहती ले धरती हो भैया, कहती ले समा, कहती ले जे गंगा बहिए, कहती ले हो भगवान, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा हो विराज ओरिया देश में। कपिलय पिय माता, कपिल असमान, कपिल ये धरती हो माता, कपिल असमान। कपिल ये गंगा बहिए, कपिल ये गंगा बहिए, कपिल भगवान, बोलो भैया राम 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 सीता राम। बाबा हो विराजे यह गाम में। आहे अनौ बजैले धरती है माता, बुंदा गिरे लया समा। बाप दुवैले गंगा बहिए, बाप दुवैला गंगा बहैया, दर्शन ले हो भगवान, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा हो विराज यह गाँव में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह गाम में। राम राम सीता राम, बाबा यो विराजे यह गाम। अरे घर में रोबे घर नीर भैया, बाहर में बुढ़िया माए। घर में रोवे घरनी हो भैया, बाहर में बुढ़िया माँ। सब बीच में गोर लगी आई। माता जी। हाँ बाबू। अपने हमरा कहलिए कि निर्गुण सुनबै ले। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। अपने का हम निर्गुण सुना दिलिए ये। ठीक छे बेटा, अपने ते निर्गुण अब ये सुना जोगी देलियै। महात्मा के जल्दी से भिक्षा दियो। ठीक छे बेटा, लेकिन तोहर उम्र नहीं छा बाबू हमरा हाथ से भिक्षा ले वाला। माता जी। हाँ बेटा। विधना लिखल मेटल नहीं जाइए। ठीक छे बेटा, अपने भिक्षा लियो और दोसर द्वार के चल जाइयो बेटा। जल्दी से दही माता जी। आहो लियो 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 महात्मा। आगे खुशी माता से बिहाग माता जी। आहो लियो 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 न बाबुआ। आगे खुशी माता से बिहाग माता जी। अब लियो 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 बैरागी माता हाथक भी इच्छा न कीजी। माता खुशी मन सदी अरे भैया जोगिया के अनुमान गे। आहो लियो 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 बैरागी जी। आगे खुशी माना से बिहाग माता जी। ओहो माता हाथ के भिक्षा हो लियो। आगे जोगिया के दाना गे दी है। लियो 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 महात्मा। माता जी। हाँ बेटा। ये जोगी महात्मा के आसरा भवन भाग लइए। की भेले बेटा? माता जी। हाँ बाबू। तू जे भिक्षा दली हमरा अइलइए। तोरा झोला में नहीं गले बेटा। माता जी। हाँ बाबू। हमरा भिक्षा नहीं दलिए। नहीं दिलियो ये? नहीं माता जी। हेगे ननकी। की गे? हेगे भिक्षा के लेलके हमरा हाथ से? तोहर पुतो तोहर दादी छियो, वएह ललको। के? तोहर दादी। हेगे कतऽ छै हमर दादी? हे गे, तोहर दादी ललको है, वे देखी देखली। हेगे दुल्हन छै गे। हाँ तोरे चुल्हीन छी। My छियो my. हेगे हे दुल्हन, हे हे एने आबत। माँ जी। एने आब ने। हाँ माँ जी। हे हे, एक भोर से हमरा द्वार पर जोगी महात्मा बैसल ये, बेचारा का भीख दे रही, तू क्या छीन लेल हो? माँ जी यो। हाँ। उ जोगी बैरागी नहीं रही है माँ जी। हे हे, के रहिए तब? अहाँ के बेटा हम रही है। एगे अगे तोरा की ज्ञान भेलो गे? एक भोर से बेचारा हमरा द्वार पर बैठल छै आ तकरा तू जो भिक्षा नहीं दे ले ले अगे। हे गे। की गे? मार मार मार। अगे। फाड़ मार मार। ए जोगी की कहे है ते मन में, तू केहन छही गे? अगे अगे अगे, कठुआल के छही? अगे हे, तू केहन काम कर रही है? मार मार अगे। मार। हे गे, छोड़ दे, छोड़ हे। दे, छोड़ दे तो। अगे। एकरो मार ही दे गे। अगे देखो तखनी। अच्छा मार मार, पड़ जा पूरा मार। अगे। पड़ जा। अगे तू केना के भिक्षा छीन लेलही गे चाही? अगे केहन तोहर खानदान छौ? अगे केहन तोहर खानदान छौ गे? मार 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 मार। मछली कहीं के नहता क्या कर भिक्षा छीन लेलही गे? हे कटा से कना है गे, कठवाल से क्या कहे? अ छोड़ी अगे, क्या लगा कहले रहे अगे? बड़की माँ छोड़ दे। अगे केना के भिक्षा छीन लेलकै जोगी के? पूछी ने और मार के। एके हट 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 निकल हे गे। एके हे झाड़ू आर ना छो घर में। एके झाड़ू नहीं तकरा हम झटका हम अच्छा एके हे ए एके हे हे तोरो देबो खनी हम तू क्या बिचवावे छी का हां एके उठ के जो न हेगे हमरा सोच से उठ न उठै छी क्या ए हो बाबा। बिट्टू हां केन उठै छी का मार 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 ए मार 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 मार। तकरा लागै छै केहन हो अगे तकरा एकर खानदाने खराब छै। लबकन ए हैया बा नहीं रहबो है सासू माँ। आब हे देखो ए हैया बा नहीं रहबो है सासू माँ। हे मैयो रहबा है तोहरो हे हे तोरा कुछो हो जा छै की किया ना करे चाहे लागे छो तोहर पुतो के ई तऽ पहलवानी करे छै रे नहीं सुनी ने कहै छियो, लागे छो तोहर पुतो के नया नया मिर्गी भेलो। माँ जी ए हाय रे बा हे रे किया ये ना करे छै रे ए गे, तोरा छोड़ के तोर जोगिए के मारे छो। एगे एकरा की करबी मारबी आय माँ जी हाँ ए है काथी ले है बुहबा देखाबैले। हाय रे बा ए है काथी ले बुहबा देखाबैले। ए साली अल्लाह है गोपी ओ ए एगे तू ना मानबी हाँ की करलको जोगी तोहर तोरा कुछो करलको बा ए गे बड़की माय, हाँ झाड़ू मंगाई ली बुझली, ठीक है झाँटे वाली छै रे एकरा झाँट के भगा। एगे हे उ तोहर कर्जा रखने छौ माँ जी हाँ गौना करा ए नुकबै छै मर्दना छै। देखा हे हो केना यहाँ घुरा रहे छै हो तो लागे छो खा जेतो। एगे हे ए गाम के लोग सब नहीं छै तहन दू लाइत हो देखै केना करै छै बड़की माँ तोर पुतो छियौ तोर माँ तोर माँ एगे हे एगे और एकरा देखी रे आप केहन लागै हैं छै ई रे। आप हैं सुमन कुमार और आप हैं रोमन कुमार। बाबूजी, आप हैं सुमन और आप हैं रोमन, जो कि भित्ता टोल के वासी हैं। रोमन के ही संपर्क से हम लोग आए हैं। आइए, उनके घर में भगवान के कृपा से धन दौलत का पार हो, विद्या की भंडार हो। बाबू संतान भगवान के दरबार में 101 रुपए से पुरस्कार भेजल गई है। ऐ दानी महादानी के घर में शेर में सवाए होते। जियत रही हो, जियत रही। बाबूजी, भक्ति भजन लोग सुनैया, कहिए, बुझैया, लेकिन उपयोग नहीं करे छै। माता पिता के, माता पिता के सेवा करत रही। जियत रही हो, जियत रही, जियत रही हो, जियत रही। माता पिता के, माता पिता के सेवा करत रही। माता पिता के सेवा करत रही, करत रही, करत रही, करत रही, करत रही। दादा दादी के सेवा करत रही। दादा दादी के सेवा करत रही। मामा मामी के सेवा करत रही। हे, हमरा सब लग रहा बुझली ने, एने नहीं आबिए हे। कोई चलक रहे ले अगे हटो ना अगे। चुमाली लाल गंगा स्नान के। अगे हे हे, तक एकर धच्चर केहन लागै छै रे? माँ जी, आब देख, पहिलुका से नीक लागै छी। तोरा सनक एहिठिना कोई नहीं छै जे तू रोमन लागै छै। रोमन जी, आप जहाँ कहीं भी हो, आप एक बार भगत स्थल पर आए। तोरा सनक कोई नहीं छै एहिठिना। रोमन जी। माँ जी, पहिलुकवा से नीक लागै छी। हमरा देह लग से अलग रह से कहि देलियौ तोरा हम एक बेर। लग रहा। रोमन भाई, आप जहाँ कहीं भी हो, आप कृपया पंडाल में आए। हट ना। माँ जी, आप देखियो, यहाँ के बेटा छी कि नहीं माँ तोहर जी? दादा छियो बेटा वाली। आप देखियो, यहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी? माता जी। हे जोगी जी। हे हे गे माता जी। हाँ बेटा। तोहर पुतोह के दिमाग खराब भए गेलो ये। ए जोगी जी। हाँ माता जी। तू हमार बेटा छियो ने बाबू, तो शरम भरम से घर में रह जा बेटा। है एक सुनी। गजन नहीं करवावा बाबू। हे गे। हाँ। तो राजे जे पुतोह कहतो से तू करने जेबी? तो जोगी जी, आइ तोहर सरंगी गुदरी सब छीन लेलको बेटा। माता जी। हाँ बाबू। उ सरंगी छीन लेलकै तऽ की बुझै छै कि एतहे रहता है? जोगी जी। माता जी। हाँ। हमर जान बचते, ओहन ओहन सरंगी हम फेन बना लेबै। तोरा एक बात पूछै छियो बेटा। माता जी। हाँ। जल्दी से कही, हमर रास्ता छोड़ देते गे। एक बात कहै छियो बेटा। की? अई 12 बरस है पोपीपुर नंदग्राम में हमरा पुतोह के आइए, गेलै बेटा। आप हैं सतीश और नीतीश, दोनों भाई मिलकर भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। बाबूजी, उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे, शेर में सभा देंगे माँ सरस्वती। दान कैला हो भैया, दान कैला हो। माता जी। हाँ बेटा। की कहली गे? तोरा कहै छै बेटा। हाँ। आइ 12 बरस है पोपीपुर नंदग्राम में हमरा पुतोह के बीत गेलै बाबू, आइ तक एना नहीं करे रे, बता जो आइ क्या करे लागले जोगी जी? आब हमरा की पता छौ तोहर पुतोह के दिमाग में की चलै छौ नहीं चलै छौ। तू कोनो जादू मंत्र तऽ नहीं जाने छौ बेटा? माता जी। हाँ बाबू। जोगी महात्मा कोनो जादू गुण नहीं जानैये। बेटा। हाँ। जादू मंत्र नहीं जानैये तऽ बेटा हमर पुतोह किया एना करैये बेटा? आब हमरा की पता छौ जे एकरा मन में की छौ नहीं छौ। जोगी जी ठीक छै, अपने दोसर दुआर चल जाइयो बेटा। ठीक छै माता जी। ठीक छै बाबू, अपने कह दही जाइयो। तू अपन पुतोह के हमर रास्ता के नहीं रोकते। ए जोगी जी के जा दो दुल्हन। ठीक छै माँ जी, जल दियौ। चल जा जोगी जी, चल जा बेटा। अहूँ जाओ। आइए चलिए जे बेलिए ये बाबू साहब पुराना गरिया ये चललो चली भेलिए ये गौरख पुराना गरियो ने ये बाबू साहब। भागले चलिए ये बाबू साहब पुराना करिया हो चल चली भेलिए हो तोर पुराना करिए रे बाबा। ये कदापा थपिए ये बाबू साहब थपन ये दो चलबा ये थपिए तेसर धप में ये गौरख करियो ने ये। के मर के मार, के मर के मार, के तोरा बुढ़वा के मार देलकौ गे, के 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 मर के मार, तोहर बुढ़वा मर गेलौ, तोहर पुतोह ट्रेन बनि गेलौ। हाय रे बा, के छै दुल्हन छै गे? ई की भेलो गे? तोर माय छियौ, गरसरी लागलो। अरे हे हे दुल्हन छौ हे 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 के कहाँ कौन होता के छै गे? ऐ बगल ऐ बगल ऐ बगल आगे। हे गे। ऐ बगल के। हे गे हे, अरे भाई तऽ कहुना न करै छै रे। एक हे बड़की माँ। हाँ। आब कोन करबी उपाय? ई तऽ बड़का अनहेर करलकै रे। की भेलो ई जानै छी की भेलै के? गरसरी लागि गेलै, माल डिब्बा ट्रेन बनि गेलै। की भेलै? जल्दी चोराइ चढ़ै वाला ट्रेन छियै। ई चढ़े वाला ट्रेन छियै? हाँ। चढ़ के देखी। चढ़ के देखी तऽ। ठीके छै। हे गे हे गे हे गे हे गे हे गे हे गे, उतर हे गे, ए उतर हे, उतर ना गे, हाय रे बा, हे गे हे गे। ओ बा। बाप रे, हे गे। ई एक हे ई ट्रेन में त बहुत दम छै। घुसैयो वाला छै। हे रुक रुक रुक, एक बेर बुढ़ियो के चढ़ा। चढ़। हे भागल के हम देखबी एगे अगर 20 तक घुस कर देख। हे बड़की माँ। हाँ। हे गे, एहन ट्रेन पर कहियो नहीं चढ़ लिया? नहीं रे, हम नहीं चढ़ल। हे गे बड़की माँ, गधा जनम छोड़ा ले आ, चढ़ के देख ले। चल चल। ए रे, हमरा बुते नहीं हेतौ ऊपर चढ़ल। एक बेर चढ़। देखबी देखबी तू? एगे नहि चढ़बी? नहीं, तू 20 तक घुस के देखा हमरा। तो तोरो घुसै लए पड़तौ, फलगर छै। हाँ। ए रे, केना हेतै ई रे? एक बेर आही ने। एक बेर, एक बेर घुस के देखी, घुस घुस। एगे। एके बेर ए बड़की माय छै ने, एक बेर। एगे। बैठी ने, बैठी ने बड़की माँ। बैठी ने एक बेर। कतऽ गे? एते हना के बैठ। एगे, ई सच दर्द जवान छै हमरा। ए, एक बेर बैठी ने गे थेथर, ई बुढ़िया थेथर छै। बैठी ने। एगे बैठ। हमरा जे कुछो करतै ने तब तोरा हम खा देबो कनिए हम। अच्छा ठीके छै। से कहि देलियौ हम। बढ़िया से बैठ। बैठ। ई नहि भेलो, की भेलो? एगे की भेलो, की भेलो करै छै? एक बार और। या नहि, या नहि, एक बेर दै छियौ। अच्छा खींच खींच। हमरा बुते नहि हेतौ घीचल आ घाचल ई। खींच। आइ रे भाई, ई किया ना करै छै रे? एक बार की मैं हाँ। एक बेर और घुस के देखी ते। नहि नहि। हाय, एक बेर घुसी ने। भागले कि हम बॉडी से झाड़ि देबो हम बड़ झट्टी। अच्छा खींच खींच। छुतर मा हेगे हेगे। खींच ने। तोरा दादा के कर्जा केने छै, घिचबै मरे मरे दे भने मरे छै। तब तब तोरा ओहि दिन के रही बुढ़िया बड़ खेलाइ छै। ए रे, ई छोरी कहै छै घिचै ले। तू ना गे। तू बहुत तीर और तीर ये खींच। आप हैं नागेश्वर यादव घर सोहगर, आप हैं अमन और आप हैं अमन और ऋषु कुमार। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। या खींच। बारा जतन से दान दान कलके, दान दाके नाम लिखलके, भक्ति में वकरो असर हो गेले, भक्ति में वकरो असर हो गेले, भक्ति में वकरो असर हो गेले। बारा जतन से दान दान कलका, दान दाके नाम लिखलका, भक्ति में वकरो असर हो गेले, भक्ति में वकरो असर हो गेले, भक्ति में वकरो असर हो गेले। दान के नामो लिखलक, नाम लिखा के जे नामो जगलक, दान के जे नामो जगलक, नाम लिखा के जे नामो जगलक। ओ बारा जतन से जे दानी दान कलक, दान के जे नामो लिखलक, भक्ति में वकरो असर हो गेले, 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 भक्ति में वकरो असर हे। ले खींच जब तक। हे रे, आ बोली के छै हमरा घिचै ले। खींच ने। खिचबी ने तबै ना होइ छै। दादी के। गे तोरा दादी के। ए गे दादी। गोर ठीक है। लागे। गोर लागे छै तोरी दादी के। जब तक खींच ने। आप सब एगे के तोरा ई बाप से खेल कर रहा? कहै छौ तोरो गोर लागे छै, तोरा दादियो के गोर लागे छै। यो मार मार करियो तोरा। अच्छा जब तक खींच। बुढ़िया खींचे होना आजो दिन खींचा तैया हो बुढ़िया नो दुल्हिया कहा। आज बेरती न मारे गे मुखिया ने। ए, कहबो तबे लगे ए हो बाप गिरते आराम के। कहै छियौ नहि ना तू पकड़ लै छी। और ये आप हैं सौरभ कुमार, आप हैं संतोष, जो कि मुरहो बिस्तार टोल के रहने वाले हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। ना खींचल तू अपना से। एक बार की मां बता छोड़े भी की ना? ले अपनी ला ला नुनु ला खींच ले। हे गे बड़की मां, की रे? ई कते जन्म ले रहे? हे रे, हमरा तो हमरो ने टेर छै जे कतऽ जन्मले रहे। लेकिन हमरा टेर छै कि तू नहर पर जन्मली, डिबिया लए के तै खड़ा रही। ए, एकरा के छोड़ेतै? हे गे बड़की मां, तू बोल। एना के पकड़िया तू तू हेला के पकड़, छोड़िए ना जब तक छूट लो, छोड़िए ना। अबरी जे हम गिरलियो ने तोरा देखा दै छियौ हम। गे बड़की मां, उ गिरा दे छोड़, हमें जखने कबो घीच त तू घीच लिए। ठीके छै। या कोरती देर भर भेलो तो बड़की में हमें नहीं जानी। घीच घीच गए, घीच ए, ए। ए गे, मजा लागलो? एना नहि छुटतो। हे गे, हम पंडित जी बनै छियौ, तू पंडितन बन, तू पूजनमान बन। की कहले? तू पूजनमान। तू जजमान बन, जजमान। आब बुझी जे एक रति के छौड़ी कहै छै तू जजमान बन। ले ने झोर दकल ले कही की। की? हे पुतो। हे पुतो। कही की। की? ओम कही ना। ओ। 17 महीने की कहले? कही ओम। हाँ। तारा। तारा। रा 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 पुम। हे हो, देखो छ बुढ़बा। बड़का बड़का बा के कहै छिकै। देख के मारता हुआ तो फिर एक एक बहिन देतो। अरे या ए ओना ना छुटतो। केना छुटतै? कही हे पुतो। हे पुतो। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। हे कबूतरी कही ने। हे कबूतरी। हे हमर सात पुरखा के हमर दादी। आब हो, एगो के दादी न, सात पुरखा के दादी। हे गे, तोरा क्या गो पुरखा पति छु? क्या तू गिनती लेबी? गिनती ना लबोगे, ओकरा से भेंट करा देतो। अच्छा बड़ी को कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे हमर माय, कहने जानवर के माय के छूट नहीं छो, कह कह। हे हमर माँ। हे हमर दादी कही ने। हे हमर दादी। हे गे। हमें ख्याल हवा मनवादी कही ने, कही ने गे। हे गे बड़की मां, ओकरा संग नहि छौ तऽ हमे जे जे कहै छियौ से से कह, छूट जेतौ। कही गे। कही न रे। कही हे कन्या। हे कन्या। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे सुगनी। हे सुगनी। हे हमर मौसी। हे रे, ई तऽ बदला छै। गप, चुप। ले अभी कहो हमसे अब ले। कहो। कही की की जंतर में हम तिल ही हे गे बड़की माँ छोड़े बेटा छोड़ा के तो एगो बात कहै छियौ सुनी ने तोरा पहले करियो ने ये सब जंजाल में नहीं पड़ एकरा जहर खिला दही ए ठीके गे खियाबे के लाग छै ऊ जे कहियो खिया देती तू उठबो नहीं करती हो ए आ जल्दी से ना छोड़ा अच्छा छोड़बे जो कही हे पुतो हे पुतो हे दुल्हन हे दुल्ही हे हमर सरस्वती माय कहने चल लगे हे पकड़ की माँ तोरा हम पूजा करबो एकरा हे बता भाग गेलै ह ओना ने कह तू कह जा जा के बाबा वा करबो की कहबा जा जा के बाबा वा करबो जे जे कहबा ससा करवा है आगे तू डायनार छी सही पकड़ली तोरा हम ही सुखने जाइ छियौ हे गे चल हट तू निकल इतना से माँ जी हाँ आप माँ जी दम फुला दे ए गे तू तो एक नंबर खेला करी छी बुझली ने अबरी बड़की माँ सुतार ली खेलकरी छेबे केलौ ना ना देखली जे कते कते गजन हमर कर ये कहै छै ए माँ जी माँ जी आब अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी हे जोगी जी ओकरा पुछियो बामा भाग में लहसुन छै कि नहीं जोगी बेटा हम माता जी अगर तू हमर बेटा छो ना बाबू तो हम कहता बेटा कथी लेते गजन करवाबै छो बाबू हे गे तोरा एक बेर कहलियो न हम तोहर बेटा नहीं छियो अच्छा जोगी जी तोरा लहसुन के दागो छ बेटा माता जी हाँ बेटा हे गे हमरा नहीं कोनो लहसुन के दागिए ने सुनी हाँ बच्चे में माता जी गाछी पर चढ़ लिए रहे हाँ सुनली गए हाँ बेटा माता जी ओते से जे गिरलियो ने हाँ उ जे कटि खोटि जाइ छै तऽ ओकरा की कहै छै लहसुन के दाग छियै गए नहीं बेटा कटल खटल लहसुन के दाग नहीं होई माता जी हाँ बेटा हमरा कोनो लहसुन के दाग नहीं ये तोरा नहीं छ नहीं हे हे दुल्ही हाँ माँ जी ई कहिया गे हे गे माता जी हम गाछी पर से गिरलिए रहे माता जी हमरा कटल खोटल के दाग ये माँ माँ जी ए भरल सभा में यहाँ के सूखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांधम हे हे हाँ हमरा है नहीं हमरा अब वह सब बाकी रहलै है माँ जी हाँ सात पट्टी जोगी के मुंह में बांधबै हाँ जो यहाँ के बेटा हेतै